अॼु असां सिंधी ॿाराणो किताब जो सबक सतूं पढ़ंदासीं। अचो शुरू कयूं था। पहिरीं असां सबक खे हिजे करे पढ़ंदासीं, पोइ असां हिन सबक खे रवां करे पढ़ंदासीं। सभ खां पहिरीं असां हिन जा आवाज़ पढ़ंदासीं। हिन में जेके आवाज़ मौजूदु आहिनि असां ॾिसंदासीं हिन में कहिड़ा कहिड़ा आवाज़ सबक में मौजूदु आहिनि। त अचो पढ़ूं था। सीन ज़बर स, बे ज़बर ब, काफ़ पेश को, लफ्ज़ थियो सबक। सीन ज़बर स, ते वा नून पेश तूं, सतूं, सबक सतूं। पे ये पे, रे ज़बर र, पेर। डे ये डे, लाम पेश लो, डेल। रे ये रे, लाम पेश लो, रेलो। बेलिफ बा, रे ज़बर र, बार। डे पेश डो, काफिया के, डुके। बे ये बे, रे ज़बर र, बेर। हिन में जेके आवाज़ आहिनि ही वारा आवाज़ आहिनि, ही वारा लफ़्ज़ आहिनि। वाद बर व, ठे पेश ठो, लफ्ज़ थियो वठो। खे ये खे, लाम पेश लो, खेलो। हे ये ज़रे ही, हमज़ो पेश ओ, लफ्ज़ थियो ही ओ। हलमंदा, हे ये हे, आहे। हलमंदा, हे ज़ेरे हे, नून ज़ेरे न। में टे आवाज़ आहिनि, लफ्ज़ थियो आहिनि। हे ये ज़ेरे ही, हिन में हिकिड़ो ई आवाज़ आहे। हाणे सबक खे असां रवां करे पढ़ंदासीं। सबक सतूं। पेर ही पेर आहिनि। पेर ही पेर आहिनि। डेल ही डेल आहे। डेल ही डेल आहे। रेल हीअ रेल आहे। रेल हीअ रेल आहे। ॿार डुके, ॿेर, वठो, खेलो। ॿार डुके, ॿेर, वठो, खेलो। फ्रेंड्स, जेकॾहिं वीडियो पसंदि आई आहे त चैनल खे सब्सक्राइब कजो, कमेंट कजो ऐं पंहिंजे दोस्तनि सां शेयर कजो।